Present by Divana Music Paro। अभी आप सुन रहे हैं दीवाना म्यूजिक परो की शानदार कंचन रिकॉर्डिंग स्टूडियो से 2021 में भेल रहे लोग भूल गेले बात कोना के सब भूल गेले बात कोना के ढेरे 2021 में भेल रहे लोग भूल गेले बात कोना के सब मिलैला बई छले के गिफ्ट रुमाल में हम मिलैला बई छले के गिफ्ट रुमाल में केकरा चुमा ले बगाल में दिल टूटलई नया साल में केकरा चुमा ले बगाल में दिल टूटलई नया साल में अभी आप सुन रहे हैं दीवाना म्यूजिक परो की शानदार प्रस्तुति रही जे तोरई के दिल पहिले तोड़ता नया साल में हमरा तो मुहब्बा नहीं मोड़ता रही जे तोरई के दिल पहिले तोड़ता नया साल में हमरा तो मुहब्बा नहीं मोड़ता आप पैर के ओकरा चाल में हमहू पहुँचाई छी आप पैर के ओकरा चाल में केकरा चुमा ले गाल में दिल टूटलई नया साल में केकरा चुमा ले गाल में दिल टूटलई नया साल में अभी आप सुन रहे हैं दीवाना म्यूजिक परो की शानदार प्रस्तुति कंचन रिकॉर्डिंग स्टूडियो से राइटर विकेसी के मन में दुख भेल एको गोने मैसेज ओकर भोज में राइटर विकेसी के मन में दुख भेल एको गोने मैसेज ओकर भोज में फिलहाल में शत्रुधन से मिले लागतई फिलहाल में केकरा चुमा ले बगाल में दिल टूटलई नया साल में केकरा चुमा ले बगाल में दिल टूटलई नया साल में 2021 में भेल रहे लोग भूल गेले बात कोना के सब भूल गेले बात ढेरे 2021 में भेल रहे लोग भूल गेले बात कोना के सब मिलैला बई छले के गिफ्ट रुमाल में हम मिलैला बई छले के गिफ्ट रुमाल में केकरा चुमा ले बगाल में दिल टूटलई नया साल में केकरा चुमा ले बगाल में दिल टूटलई नया साल में प्रेजेंट बाय दीवाना म्यूजिक परो।